भाई, पैसा चाहिए रहिस हे। कितना पैसा चाहिए? 2000। बस 2000? कुछ दिन रुक, अभी का हे, आरसीबी में पैसा लगाए हंव मैं, जीतही नहीं, तुरंत तोला दे दूहूं। भाई, नहीं देना हे तो साफ साफ बोल दे, ताना काबर मारत हस? त कैसे? तोला आजकल आरसीबी में भरोसा नहीं हे का? वो दिन तो बड़ा उचकत रहे मोर सामने, आरसीबी जीतही, आरसीबी जीतही। हो गे तोर आरसीबी के। हाँ तो? तो क्या, हार तो गे ना तोर टीम हा। हमर टीम सबसे बेस्ट हे भाई आईपीएल में। कैसे बेजा? हाँ, आरसीबी बढ़िया, एकदम बढ़िया टीम। उसमें वो प्लेयर क्या मारता है भाई। वो डिविलियर्स, डिविलियर्स। हाँ, हाँ, डिविलियर्स एकदम घूम घूम के अकेला मैच जिताता है, एकदम बेस्ट टीम। एला बोलत रहे वो दिन, आरसीबी में पैसा मत लगा, चेन्नई में लगा दे, चेन्नई में लगा दे, लेकिन नहीं, आरसीबी में लगाना हे, भक्त हे ना ओकर। अब आगे ना भीख मांगे बर। भाई सुन, आरसीबी में पैसा लगाए से अच्छा होही नहीं, जेसीबी में पैसा लगा, मस्त गड्ढा कोड़बे, ज्यादा पैसा कमा लेबे तैं। हाँ, चेन्नई भी मस्त भाई, रजनीकांत उहें के, और रजनीकांत जेन टीम के भैया, वो टीम तो मस्त होना ही चाहिए। वो का हे ना, हमर टीम के मालिक हे ना, फरार हे, ओकर नाम से ना खिलाड़ी मन हे ना ढंग से खेलत नहीं हे, समझ गए? हाँ सही, अब देख ना, रेगहा म देथे खेत की खार ला, बनिहार मन कहाँ काम करथे, वैसने यहू टीम में। अभी आन दे माल्या ला, इसने जिताही। हाँ, हाँ, बहुत अच्छा टीम, पता हे मोला। इतना ही अच्छा टीम हे, 70 रन कौन बनाथे भाई? अबे सुन ना, अभी हमन के किस्मते खराब चलत हे। ओ दिन के मैच ला देख ले, मुंबई के बीच अंतिम बॉल नो बॉल रहिस हे। अगर अंपायर सही साट देखे रहितिस ना, तो वो दिन के मैच ला हमन जीत जे रहितेन। हाँ, सही कहाथे। अब वो अंपायर देखे रहितिस तो मैच जीत जाती, लेकिन देखना नहीं हे, खड़े खड़े मैच देखना हे, पर वो काम ला सही ढंग से करना नहीं ओकर मन के। अब वो मैच ला देख लेतिस नो बॉल ला, तो जीत जाती नहीं। मोला समझ नहीं आय वो अंपायर मन का बात के पैसा झोंकथे, जबकि वही बात के मोला पैसा मिलना हे। सुन ना, तुम्हर पूरा टीम जितना बनाथे नहीं, उतना अकेला हमर धोनी बना देथे। हाँ, पता हे, पता हे, इतना अच्छा टीम हे तुम्हर, तेकर नाम से 2 साल से आईपीएल से बाहर रहिस तुम्हर टीम हे। हाँ, वो का हे भाई, देख, मैच में कुछ नियम कानून कायदा होथे, तेकर सेती हमर टीम 2 साल बाहर रहिस हे, कुछ ऐसा नहीं हे। सीधे सीधे साफ साफ बोल ना भाई, मैच फिक्सिंग के कारण 2 साल के बैन लगे रहिस तुहर मन ऊपर। हाँ, हाँ, एकदम सही कहाथे। आईपीएल तो पूरा फिक्स रहिथे, ओला का देखना भाई, देश में मोदी और आईपीएल में अंबानी, फिक्स। वाह, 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 तुहर मन के तो एक नंबर लॉजिक हे। मतलब अगर मोदी जीतिस तो ईवीएम हैक हो गए हे और चेन्नई जीतत हे तो मैच फिक्स हे। वाह, बढ़िया। अभी तो तीने चार मैच होए हे, ए बार के आईपीएल ना हमरे टीम जीतही। सुन ना, तुमन कुछ भी बोलो बे, देख लूहू, लिख के ले लो मोर से। सबसे ज्यादा आईपीएल चेन्नई जीते हे, काबर कि ओमा धोनी खेलथे, वो ताबड़तोड़ प्लेयर हे। अबे, ए टाइम के आईपीएल ना बेंगलोर ही जीतही, काबर कि ओमा कोहली अउ डिविलियर्स प्लेयर हे। तुमन कुछ भी बोलो भाई, सबसे बेहतरीन प्लेयर सचिन, एक नंबर खाटे प्लेयर, वही जितवाही अपन टीम ला, देखबे। कैसे? सचिन खेलथे? हाँ? कौन सी टीम में खेलथे आईपीएल? छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ में खेलथे। एमपी, एमपी, मध्य प्रदेश, डिवाइडेड पार्ट छत्तीसगढ़। हाँ, तोर मध्य प्रदेश ला। हाँ, चल भाई, मैं तोला पैसा देवत हूँ निकाल के, बाद में मोर चुकावत हूँ। पंजाब, हरियाणा, अबे उत्तर प्रदेश। हाँ, उत्तर प्रदेश हे ना, अखिलेश यादव खेलथे। अबे गुजरात, उड़ीसा।